मकरा बड़ा दिन परे तो मन भेट सकत ना मारे मकरा में तुम के ने देखि के मोर आंख गुटे फरका फरको थिला जे पर ये भागो एंती नहीं करबो न मकरा के मा क्या कलाने पुता या जुजे चलेगो ओए मुई धरि चम्पू छ रे मुई चम्पू छ परे हटा तो जुजो छी नहीं हटा तो जुजो छी नहीं हटा तो जुजो छी लागो टुकिलो छेल थोतना नहीं पारेगो लब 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 तोर गणेश पूजा गला गला नुआखाई गला गला बासी गला गला विश्वकर्मा पूजा गला गला तोर दुगड़ा पूजा गला गला लक्ष्मी पूजा भी गला या देखेन गानो हमर केसिंगा बाटू या देख मोर मकरा के आज भेटनी बोली आटा टिक के कोले मिला मुली कोले पर मच्छा नहीं तो मन लोके मिले होछे बाबा मकरा ओ ई मारे इटा केंता हेला नहीं हमार दरबार किछि नहीं एबे ई सजनी सजनी बोली किए डाक देला हो ओए हो रातीर बेला मकरा ओए हो रातीर बेला ई सजनी कुछ खुरब ताला मेहले घर के पला किए दुई मेहले घर के पला इमानंदर पिला चिरी पति पते चले तिराती मक्सी मक्सी पते चले तिराती आ तुमको देखी मोर छातीटा धकल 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 ककरा ओए हो रातीर बेला मकर ओए गो रातीर बेला सजती बारे मकरा एता ली खेला जइलो घा बारी ही दिछे देखि एता काई एता जो कोयरा लाना बालजी एता छेरी दिछ ना ले जो मेरे तेल खने दी देबो तार माछी समाज देबो इने बाल मन झरी गल या टंग टंगा जी बोला ना ए दमा कलर से ए मुझे न सका सी सो वाला कहबो बेस दो छे के बाल को जा हमारा अंता हले पारे करे देबी मकरला ईश्वरा बनर छोरी आती पीला करे भारी चमकू चन गए ना एबे चमको बार इंजेक्शन मारी छकी नी नेगो 800 चमपति दे बेडी पावर के कमी पावर को 500 वाला मारली 1000 वाला दुईटा दी तेले माथा ईश्वरा बनर छोरी आती पाचु छे मांदलरे मकर ईश्वरा बनर छोरी आती पाचु छे मांदलरे मकर मकर ए तुमे एती राती केंता डोगे आना ए सुना सुना रे एती राती केंता डोगे आना सकाल मु जते बेले बाहर निजिरे मकरो मोर हातर नो सब बेले डांग खोडंता पड़ी जाउथे कि आसबा नगा बोली कर मु जानु थिले आटा हम जानू थे ना जे ए माई हाथे का तुमर कथा आबू तिरे मई आसबा बोली तुमर बात के चाहि तिले मई अरे मा किछ भाषण तेलो
রাতি কেতা ডরে আইনা দুতি মকর এতি রাতি তুমি আসলো যে মোর ছাতি ধক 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 করুছি জানুছ ঘন্টা ঘন্টা চললা বাড়ি কাই না তুমি এতি রাতি আসলো রেছি এ মামু গো এ মা ও ছিল না বাটে আমার রেল গাড়ি পৌঁছে ভাই সেটির যোগরু এখান খান লেট হলা যে কাই না तुमको मो छुआ बेरु जानी छरे मोर टहल महल गुरी मोर हेणुआ लगा झुरी तमे काम पड़ले जे आइस एंता बुली মানে আসমু কামা और पान पतर ये जे तो কইছি গো তোমার ঘরে কে কে অছন एते राती किए थिबे हमर से लिया गोटे थिला जे নে লিও খরাপ হি গলা যে কহু জানতা রে গুডে কথা আমি কহমি বলছ রে মকর তুমি যদি মতে কিছু কথা নে কহবো বলে রে মকর মা গো নে কে গো जे काहे कथा जल्दी कह এই मते কথা শুনলে তো রসগোল্লা গিল্লা বলি লাগবা ई तमर घर वाला अछन कि नहीं ना কিনে तमर घर वाला জাগলা সম্মারনে মোলাতে আর গুডে করছে নোটা सिंदूर सुंदर मांग मंगा किछि नहीं भरी हबो মন্দির নে যাবার তার সিন্ধু ভর দেবি না तमे एबे सिंदूर भरी करी अब मोर घर के आसले मते हंता आसले ओन नहीं लाग ना को নে গো সিন্ধু माई किना गुडे हेबो सिंदूर खंड नहीं लगाबो সিন্ধুর ভরুতি না রে বেদে মনে ঘা গুই গ্লামুড়ে নে গালি না 17 টাকা ডবা হই গলা এতে লাগে 8 दिन के थोड़े के लगा মোর বি রাতবার আছে সিন্ধুর লগালে মন নি ধলে ঘা যাই গেছি তো 7 दिन 8 दिन में ধোয়া এতে লাগি नहीं लगा जे काहे ला एते राती आसले कह सरी जीवा कोई दियो ना को আগই দুতি কা বইলে শুনালো সহি ইমাই গুপতর কথা এ কহুছি মুহি হি মা কলে কলে কহ মকর মোর কান্তনে গায়ে কহ ইমাই মতে পেছি চন্তি নন্দন নন্দন ই মতে পেছি চন্তি নন্দন নন্দন ए पिला के मु केते दिन पासरी गली न रे मकर हे पिला पठै चंतल এবে সোর কলার পঠাইছে मु फिर जिमी तू मुंजा के जा लेडीज मुझा काहे बोली कर पठाने আগই তুম ঠারে তাঙ্কর বলিছি মন মাছে তো পুরুষ ভ্রমর আগ হে কৃষ্ণ চন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে আরাম চিন্তা কেন্দ্র লাভের কেন্দ্র হবো हां আগ হে কৃষ্ণ চন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে সনিলো দেখো ও ভাগ্য তিলাম তোহর ई कथा कहबा लागे हेते दूर हम गां के पैन वर्ष दिन आसी ই কথা না রে মকর बेशर्मी এমা ओला जुगेन हाँ दे। हाथ गोड़ खाई भाई खाई হ্যাঁ তুমি আর নে খাবা না তাহলে মুই কইছ না বলো এই पार्ले जी खाइबा হ্যাঁ তার সঙ্গে মোর সিংড়া খাই মুলা ডাল খাই নাই তো মতে কইছে चुना के निचोर के और होए गो ई कथा कहबा लागे हेते ই কথা না রে মকর आगो राधिका बोइले बाइक हेलू এ বুয়া অচানক অচানক মারি যাবা जेंता हम रिपोर्टर पचाले अचानक जेंता मृत्यु ही गेला ऋषिंकर पुओ अच्छा एंता अचानक मारा हो जीवा অচানক মুই বি মরি যাচ্ছি आगो राधिका बोइले बाइक हेलू के पापा चरित्र काहू सिकिलु हमर पूरा बढ़िया हुई नहीं तो मकरा संग बोली कर मुई घर के ढुके दो छने नहला कथा कहू छे भाई खाई ओला जुगे কিছু নাই কহে না আনতা आगो राधिका बोइले बाइक हेलू के पापा चरित्र काहू सिकिलु এ মা বুয়া মানে এই কথা শুনো इटा केनता करे पाप अरे भर कथा कहली ওয়ে গো মা পরর পিলা পরর টুকেলকে ভগবান ছাতি তলে লিখি দিছে हिंदी ने पदे लिखले गो दिल लगी गधी तो परी क्या चीज है बोलू छे हो पैसा देना तो पचाह আর কথা বি আছে রে কুকরা মারবো গঞ্জা
মুনুষ করব ভঞ্জা ধান কমাবো কঞ্জি আর মেহজি আনবো ভাঞ্জি আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মান্য ভণজান এ মা শ্রীকৃষ্ণ অটন্তি গো ভণজান ভাই খাই নাই তো এ মা শ্রীকৃষ্ণ অটন্তি গো মান্য ভণজান কেতে থর কহ হ্যাঁ হে পিলা কে আমি ভঞ্জা বলছি বলি করে কেতে থর কহি দেখলি ন হে পিলার খবর মতে আনি করে কହୁছন এ তুই ভাগ ঘর ভাগ মকর সাঙ্গ আসলে কি ন ইয়াদে দিবালি সরলা দিবালির কথা চাষ বাস পনিপরিবা তোমার ভেজা বেগুন কমে দুঃখ সুখর কথা শুনা কেন পিলা পরে মতে পছন্দ করেছেন যে হেটা হে অলাজুকে কহবা লাগি আসিছেন কেনতা করে মাড় ঘেঁসরে নেই দেব হ্যাঁ গো তুমি যে নেই ঘাসরাই মরিস্তা তো শেষে দিতি চালি নি পারিতি তা জানিছ তো মকরা সাঙ্গ বলি কে ঘরকে ঢুকে দেন যে ভাই খাই কেতে কানা আনি করে আসিছ বসবো হে না বসমি বসবা লাগি এনেছ ধর্মিয়া রে তা ঝাড়ি হি দেমি হ্যাঁ মতে মারবা লাগি তোরা পথর আনিছ ও পুরা মারি দেমি আর মারি হি কি তুমি দুই লোক মরা মরি হব যে মরি গলে কেনতা করব দুই লোক মরি গলে কেস পতর নেহ না যাহা হেবা তোকে হেবা মতে তো মারবা তোমাকে মারি হইছে মুই দুই লোক কেস নেহ না কি ও দুই লোক মলে আর কাহাকে কেস হবা আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভণজা মানে ভনো যা বলছি ঝাড়বি না পথর কে রখি করে কথাবার্তা মোর টিকা লুকোছু তোর কি লুকা মোর তে লুকোছে দেখছু কেন লোকে দলাগে আমার বাকস্তি আছে কিন বাকস ভিতরে আছে বাকস গুটি আছে হ্যাঁ 25 নম্বর ট্রেন লাগছে সুকে এ মা তার বাপ চোরনি দেশ চোরনি ভিতরে গোটে বাকস ফিটিং করছে এবে দীপাবলি নে ফটকা চোরি 5000 টাকা দিছলা আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভণজা চাহলা মুই বি হ্যাঁ কনি ভন যায় আর তাঙ্কর নামে কহি নাই পাউ লজ্জা যে তু অটে বড়ে বিষয় বিশ্বরি নেই মুই বিশ্বরি বড়ে সিয়ানি মুই হ্যাঁ আগো ন জানি কোন নাই গো কহিতিবে পুনি দুতিকে গো তোর তো মনে করব বিচ কেন রখিতে আর হেটা বাহার করে দেব আমার বাকস ভিতরে 25 নম্বর ট্রেন আছে গন্ধি যাইছে গো ইডা কা এক কপিলা খুচা কেবলি দেবার পিছলা তো মকে হেলে গো ওয়েন করে ও যে তানো বড় সাইড ছে যে যে ধরি কোনে নে এ মখ ও তুমি জানিছ কি নাই যে পতি থাও যেতিরি করই অন্য পতি আচ্ছা। সংসারে নাহি তার ভাল গতি এ ভাল গতি কালে কার ভাল গতি নেই তো মোর তো ভাল গতি আছে কেতেটা হিরো করিছে তিনটা মানুষ করিছে কেনটা ইয়াদ দেখে দিও এক দুই এটা তিন বটটা কেনটা বড়টা মঝিরটা কেতে দাঁত করিছ চার দাঁত এটা পুরালে না सबसे कमिया के ना तीन लोग কমিয়া ভিতরে বলে এটা আর দুইটা লড়াই দুতি बॉडी देखि कोई सुना पड़ছে না জানি থারে আর হে পর পিরতি বিষম আগ পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী সে তো হইলা রহি পাষাণ সে তো হইলা রহি পাষাণ তুতি জানি থারে পর পিরতি বিষম জুহার করছ
त्रेतया जुगरे अहल्या तीन ब्रह्मांड रे गोटे सुंदरी थिले तीन ब्रह्मांड रे गोटे सुंदरी मुई अहल्या भी मोर पंचायत ब्लॉक की एक नंबर सुंदरी थिनी मुई तार सके देखा सकल के देखी कर सकल कथा के देखी तुम पिला छाला सब दिन सकल थिबा त्रेतया जुगरे अहल्या रूप यौवन के देखी करी हां स्वर्गर देवता माने थरहर हो जाउथिले मोर भी रूप यौवन के देखी करी पंचायत वाले खड़ा उठी दे ब्लॉक कर जेते नेता सरपंच माने देखी करी एंता दलदली जो थिले दिने स्वर्गर राजा इंद्र आसी करे अहल्या संग रमण करिथिले ई कथा जति अहल्यांकर तांकर स्वामी गौतम ऋषि जानी पाइले तुई तो परपीरति कर बिटपी कलंकिनी हेलो जा मैं अभिशाप्य दउछे हे परपीरति करिछु बोली करती पाषाण हे जीव हे परपीरति अहल्या करिथिला बोली कर पत्थर पाल्टी जायथिला आगो वृंदावती नामे से महासती जलंधर अटे तानी जपति मन जानी था दुखी तत नहीं हुए के बेमारण तत नहीं हुए के बेमारण दुखी जानी था रे पर पीर पीरी सम सुन सके नहीं सुन मेरे भाई खाई वृंदावती स्वामी हेले जलंधर जलंधर अन्य अत्याचार करुथिला ताकू मारबा लोक किए जन्म नहीं थे जानिछ काहे जने मरुथे मां वृंदावती सती स्त्री थिले बोली कर जलंधर मृत्यु ने होते ई कथा के जानला पर महादेव दिने काना कली जानिछ आगो पार्वती पति प्रभु पंचानन संगे दिन कले तरण रे मा कले तरण महादेव एवं जलंधर कर वर्ष वर्ष बीती जाउछे युद्ध चालछे महादेव भी नहीं हारबार कि जलंधर भी नहीं हारबार काहे जे नहीं हारबार आगो सतीत बल रे दुहे बोलियार सतीत बल रे दुहे बोलियार कहार नहीं हुए कहार के नहीं हुए मरण दुती जानी थारे पर फिरती विषम जलंधर वर्ष वर्ष बीती जाउछे युद्ध किहे कहा ठारो कम नहीं न मां वृंदावती सती थिले बोली कर जलंधर मृत्यु नहीं होतई अच्छा मां पार्वती सती थिले बोली कर महादेवन कर कोई भी तो सती अछि जे मोर मनुष्य मन सब चांगा तार सुके सती भाई खाइ नहला कथा कहि आसी चनी ना हे जलंधर मृत्यु नहीं होती बोली करी हे कान्हू काना करथे त माने जानी का करथली आगो एणे कपटी हमर कपट खोले निजे धइले वृंदावती हरिले जलंधर के मारबा लगी प्रभु नारायण जलंधर वेश धारण कले आ जलंधर पत्नी वृंदावती संग रमण कले जेन दिन वृंदावती रमण करी आगो सती भ्रष्ट हेला तार पति प्राण गला सती भ्रष्ट हेला तार पति प्राण गला इटा पर पीर पीर सुनो सुनो छना इटा पर पीर पीर गुण जानी थारे
सती थिबे स्वामी प्रति केभे भी विपद नहीं आसे आमे जदि परपीरति करा बेले निजर स्वामी आयुष हानि हेबा ई भाई खाई कथा किए भी नहीं मानबो सब लोग मानबो खाबो पिबो यस करबो मामा उसी को मोर कथा घेनो परपीरति रे नहीं देव मन गो नहीं देव এটা খালি ছনে কর সুখ মামা উসি কো कर चौहारा छने को लागी माको नहीं बका तर गमा नहीं बका तर इटा भाबिले किचे बितिन इटा भाबिले किचे बितिन ती जानी थारे हे परपीरति मोर कथा मानबो फिर बोलुछन एते शिक्षा कथा कहउछन आगो जा फेरी जा दूती सजनी नमस्कार बोलछना तुई के देहे सुचाकी चाहनी देखो दंगो मुनिया काई चमनिया जाहे बेगो तेनो पानी नाचे जा फेरी जा गो दूती सजनी तोर उचारिया कथा कहि त गलान अरे ये बुढ़ी बयस लटर पटर कथा मकर केनो सिकिला आर दिने हेंता कथा कहयो एबा मगर डांगे धरी एबा गोचा में पूछा को एबा ओ मुनेबा आगो सब किछि नहीं है तुमको आज डेक्स गुली कर पिया आगो सब दिन तोरा तू चारिया कथा कहि तो दिन गया जा फेरी जा दूती सजनी सुचा की चाहनी कदम मुड़िया काली चमनिया ठाट नहीं न हड़की हेडे बड़ अस्त्र काहे जे उठे ए मा एज नहीं जे कहनो बेलेटा जोंक संग समान नहीं जे जोंक जोंक न जीतला टाइट ए जोंक करे रकत चुहिसी आरो भुट कर हिटी परसी घोड़ा कर मुई जदी एंती चुहि चा बाही करी एबा पट करी मरिबा जो से पिला के कहबो तमर मकरा घरे नहीं तमर माई घरे नहीं बैली का सो पाइछो नथिबा सुरुज नथिबा महितर सुखी जाइथिबा सप्त सागर एही समय रे आसीबे से चक्रधर अच्छा मुई निया के कहनिया चक्र गोटे धरी करे आबा बोलु छ जे एबे नुआ दाती मरे छे काना चक्र काटबा लागि चक्र
ঘুরাতে ঘুরাতে চক্র যদি ফিসলি দিবা এটা ডাইরেক্ট কটি এনে জানো রে চক্র মনে করে কটাসি कहले ধরবার এটা ওকা বুকা ঠোকা বড় কাঁকড়ি চিরলাঞ্চি মজে মজে পুরা চিরি দবা ই ভাই খাই বড়ি চড়ি করে কথা হচ্ছে ওए মুই হাতে বড়ৌছি যেটা জায়গা আছে সেটা তো মোর জায়গা है আর বড়ৌছে कहले চাল চাল আর গোটে কথা কহ তোমার মাই ঘরে চারিটা দিগরে 16টা তারা দিয়েছেন দুই দুইটা যোগল 8টা যোগল তোমার মাইকে জগি করে হেছে সে পিলা যদি স্বয়ং নারায়ণ হইতিবে সে চাবি নিজে আনি করে আসে চাবি নে না হ্যাঁ আর সে পিলা নিজে খুলবে যে কে তালায় তারাও কাকা তালা থিসি কথা অনেক না প্রকার তালা আছে যে তুমি কেন তালা দিছো যে পিলা के पता नहीं तुमको एक कथा में क्या कहती ताला तो देख ताला पर अनेक प्रकार ताला क्या क्या ताला थी बा जियो क्या ताला আছে कहे एचएमटी ताला আছে টিবিএস তালা আছে পঞ্জাবি তালা আছে ভয়ঙ্কর তালা আছে কেতে প্রকার বোনাস তালা আছে কুইনর তালা আছে কুইনর हां एचएमटी कुइनर ताला আছে কুইনর ঘড়ি কিনু छ है कि नहीं जो से पिला के कहो नहीं जो ए माई दुती का बइले जाउची मुही मो बोलो से अनि मानिलो नाही ये मां सुनी राधिका न देले उत्तर आर दिन नहीं आसबो देखो कहि दोचे एंता कथा मोझा तार सु केंती तिमी ना बोलो দেখো ই ববন্তি দেখ मुई घिती हो छ क्या बोल रे भाई आगे सुनी राधिका न देले उत्तर अच्छा আর গলা বাটে তোতে মারুহা পরগো গিচিবে বুড়া